बापे कळन बी जर न कळे लागला करे मी आता पण क्यार जन्मेर माई काही फायदो छ काही? छेनी, छेनी। छेनी। हाव। कारण ए साथी हरिया रंग सारंग धरू नाही तरी संसारू जाईल ना या। संसारी माहिती दुसऱ्याने जाणून। हाव। एक दन सेन जाणूच। जाणूच। हाव। खरंच जीवनावर विचार करा। हा, तमने नामने सेन जाणूच। मरणा मरणा सब कोई कहे, मरणा तो खुशहाली है, चैन की नींद लगी सब दुनिया जाने वाली है। सारी दुनिया जावा रे। हाव। तमने नामने एक दन जाणूच। दादा चलेगो, परदादा चलेगो, आणि वोच वाटेने आपण बी जाणूच। जाणूच। आज मासी चलेगी, तमने नामने जाणूच मासी हो। ई वात ध्यान रखाडो। हाव। कोनी काही? जन्म हो प्राणी मरच। मरच। आणि मरण रे सारू जन्म छ। हाव। कोनी काही? जन्म आणि मरण, जे दन जन्मिया, जो आपण मरण एक दन अटळ छ। अटळ छ। हा, पण जो आंधळे राते कागला सपडाय तो। ओ प्रमाण पण खेर जन्म मळगोच आपल्याला। कारण कळरो कोनी करा ना। नाटक नारद। नट करता तो जन्म मळोच मनक्या। एरे माहिती ध्यान रखाड की जीवन अनमोल मळोच। मळोच। दुबार मळेवाळोच काही? कोनी। कोनी मळेवाळो रे। हा। हा। जू एकदा जर खेतेर माई पेरणी किदे, बी उगवण वेगो, सुंदर असो खेत हरो भरो दिसाव। दिसाव छ। जो आज याडीर नामेती खेत हरो भरो दिसाव। भरो छ। सवारी हाट उठ जायवाळ छ। हा। सवार पगेरू दिसाव। कोनी। छेनी करण। हा। आज, आज। देह विटाळेरो बळो गोळा। नाशिवंत देखो पुतळा। नाशिवंत पुतळा छ। हा। कोनी काही? नाशिवंत छ। ई शरीर नासको छ। हा। हा। कारण जेवढं विचार करा काही आज जाया पण सवार देई। आज आपण सवार छे, दुःख मी करू तुझे। आज आपण सवार छे, मत वेळ गमा भिया बाई। ई वेळ कोनी गमाय। हा, ई सुंदर आस वेळ। कोनी मळे वा। सुंदर आस वेळ मळीची, दुबार मळी आलीच काही? कोनी। हा। वेळेर महत्व कळतो म्हणजे बुडो वेगो जागे पर टगो। हा। पण वेळेर महत्व कळस। अरे, म जवानीर माई वेतो, जर म पंढरपूर जातो तो आछो रेतो। हा। म जवानीर माई वेतो, पौरागड जातो तो आछो रेतो। आछो रेतो। हा। बुढापणेर माई काही छ काही? छेनी। छेनी। बुढापेर माई कडापोच कडापोच। हा। बुढापेर माई काही छेनी। काही छेनी, काही। कारण विचार करा भिया, तमने नामने जो काही साजरा करा, दिया दरे ओ, महिमा। सांभळो ग भाई, प्रभु बिना वाली कोई छे, परमात्मा बिना कोई वाली छे, छे। जन्मेन घारो द्वारो ध्यान करणो लागस। हा बा। हा, ध्यान न जर किदे नी, पच काई छेनी। करतानी विचार करा, वा। ये जीवनेर माई आयचा आणि ये जीवनेर माई भगवानेरो भजन कर जायचं आहे। हा बा। नंतर पच काईच काई छेनी। हे जरी नाही कळालं, मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, सरक शेवटी पा, काळ बांधून नेईल, सरक शेवटी पा. एका जनार्दनी आमचं काय जाईल, हो, एका जनार्दनी आमचं काय जाईल. सरक शेवटी पा, काळ बांधून नेईल, सरक शेवटी पा, सरक शेवटी पा, काळ बांधून नेईल, सरक शेवटी पा. करन जीवनेरो विचार करा। एक दन तमने हमने सेन जाणोच। काळ सेन बांधन ले जाणोच। हा। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. वा वा। सोडविना बंधू पाठीशी बहीण, शेजेची कामिन दूर राहे. वा वा। सोडविना राजा देशाचा चौधरी, अनेक सोयरे भले भले. वा वा वा। तमने हमने कोई छड़ावाळो छेनी। कतराई गणगोत लाखो रुपया वाळ विय, करोड़ेती रुपया खर्च करिय, परंतु समजायवाळ, आपणेन छड़ायवाळ कोई छेनी रे। आज याडी चलेगी, 12 दन वेगे। वेगे बाई। कोई छड़ान लाय काई? कोनी, कोनी। कोई लाय कोनी याडी छड़ान। अन छड़ान लायवाळ छेनी। करून या अंतिम काळे पर इच्छा केली काई? वा। लडका छोडा चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। लडका छोडा चाली रे घरदार। संसार मारे हातेरो। आई म्हणजे काय असते? आई म्हणजे काय असते? आई ही दुधावरची साय असते। वा। आई म्हणजे काय असते? आई ही गोठ्यातली गाय असते। भिया, जर याडी छेनी जीवने में, जर याडी चलेगी छ, वा, वा। पण याडीरी किंमत कळस रे। किंमत कळस गो। हा। हा म्हणे। जर याडी चलेगी छ, पण याडीरी किंमत कळस। हा, हमारे साउंड सिस्टम वाले भैया नाम काई? मुरली भाऊ राठोड। एक number sound system, हानु साउंड सिस्टम रतन महाराजेर कार्यक्रमच भाई। कामच। गेवराई तालुकारे माई एक नंबर असो सुंदर साउंड सिस्टम है हमारे मुरली भाऊ। मुरली भाऊ द्यायचं का आपण? हमारे मुरली भाऊ रे शांती। उसके लाग माई भी। कोनी वसो काई छेनी, वही भी मार दाखल पिसा बोलेनी। थोडो प्रेमळ मनक्या छ। हमारे मुरली भाऊ रे शांती मंडळीन 101 रुपया देणगी, धन्यवाद। उ याडी विचार करी बाल बच्चारे सामू नजर फेरी रे, जायेरे वेळे पर मामा। बेटा, ई घरदार संसार मार हातेरो छ रे। हा। काई कमी कोनी रखाडी संसारेरे माई। वा। या। आई म्हणजे काय असते होन कच याडी। का याडीरो प्रेम होन कच। आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची मने माई प्रेम देवाळ, जिवाळो देवाळ, छत्र छाया देवाळ याडी। वा, वा। कोनी काई? याडीरी जागा कोई भरन काढेनी मामा। जरूर। याडीरी जागा कोई भरन काढच काई? काढी। हा। हा। मासी जरी किये, मासी किये, काकी किये, दादी किये, बेटा, म तार याडी सरीक छू रे। पण याडीरो प्रेम देनी। देनी बा। हा, आईचा हात आणि मावशीचा भात, ऊ याडीरो प्रेम दच रे, याडीरो प्रेम कच जिवाळो चावच भियाव। कारण जीवनेम याडी आणि बाप अनमोल किमतीर छ, जे किंमतच वेनी। हा। कारण हा, असो तांडेवाळरो प्रेम याडीर पुण्य। आणि याडीरे निमित्त आज तांडेरे माई वा। सुंदर असो कार्य चालू। हा बनी। कारण केद किरण भाऊ। हा, करण चालू करणे पर मारुती भगवान राठोड येन समधी। मारुती भगवान आडे। हा, चालेल। मारुती भगवान आडे ये व्यासामती चालू भजने पर 51 रुपया, धन्यवाद। शिवाजी सदाशिव राठोड नाईक येन समधी 51 रुपया। विमलबाई शिवाजी राठोड, अंकुश लक्ष्मण राठोड 51 रुपया, संतोष लव राठोड 51 रुपया, सुनीता संतोष राठोड, संतोष हा, संतोष अंबर चव्हाण जमाई येन समधी 51 रुपया। हा, याडी बेटी उषाबाई बदाम चव्हाण 101 रुपया, धन्यवाद। याडी बेटा गोरख अंकुश राठोड 51 रुपया, बाबूबाई राम राठोड 51 रुपया, माणिक भीमा राठोड 51 रुपया, कमल माणिक राठोड भेनेर बेटी ये बाई समधी 51 रुपया, वसंत बालू राठोड ये बाई समधी 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। धन्यवाद, धन्यवाद। वा। याडी परिवारे माई सुंदर असे दी बेटा। बरोबर? वा। दी छोरा? हा। दी बेटा आणि दी बेटी। वा, वा। चार बाल बच्चारो परिवार। आणि याडी सुंदर अशा प्रकारे ती वगाई रे। वगाई। कोण केणु याडी। हा वनी। आणि याडीरो प्रेम छ। याडी जो कुकडी पिलपिलान पकोडार माई दाबस ना। हा वनी। उपमान याडी रखाडच। जरूर। करण केला काई लडका थोडा जाई रे। जीवेन तो घणो बाळी, बाटी कोनी खादी। वा वा। थेंब थेंब ससा ताणी खेतवाडी लीधी। सुंदर असो घर बंधान जमली। हावनी। हा, खेतवाडी लीधी। बाल बच्चा संसारे सारू याडी बाप काई न करिये मामा। वा वा। कोनी काई? हा, जू रपिया रपिया ती याडी बाप जोडच रे आणि बाल बच्चा संसार उडाव। आहा। बापेन पेरेन कपडा मळे कोनी मामा, याडीन पेरेन सदेर साडी मळी कोनी रे। जरूर। अतरा गरीब परिस्थिती रे माईती याडी बाप आपणे सारू कमाय। कमाय, कमाय। अहो, जाणीव आपणे चाय। आपण याडी बाप आपणे सारू काई किदे जो। काई? आपण याडी बाप आपण जना नानक्या नानक्या राजानो पेटेन बाटी कोनी खादे। वा वा। ओ, पेटेन बाटी खादे कोण रे? हावनी। घणे वेला ती दन काढे। जरूर। ओ याडी बाप सर। अच्छा, अच्छा। आपण जर परभातीर बाटी 11 वाजता खाले तो आपण घरेर बापडी पर खातो सर। हाव नी। हा, परभातीर बाटी 11 वाजता जर मळी घरेर बापडी पर खातो। पण वो बाप आणि वो याडी, वो भूके रेगे रे, भूके सोगे, परंतु आपणेन कराय बाल बच्चा नानक्या नानक्या मार भूके सो जाय कर, उन जीवन बाळे आपणेन कराय। अंगाडी असे घर कोनी रे मामा, हा। असे स्लॅपेर घर देखेन मळे कोनी रे। कोनी मळे। घणे वेळा ती दन काढे। वो कारण मामा, अंगाडी असे घर देखेन मळे कोनी, घणे वेळा ती दन काढे, आपण याडी बापेर घर कसे रांगडी रे? वा। कसे? तीन वासारा मारो बाप। तीन वासारो मारो फाटो सो झुपडा। वा, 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 वा। बरसादे म चुवा घणे आवच वसाडा। जरूर। जो घडियारो पाणी थंडोगार लागे। घडियारो पाणी उन्हाळेम पीते तो कसो ठंडो लागे। ओ प्रमाण आपणे याडी बापेन थंडोगार पाणी लागे रे। हा। पण याडी बाप विनी जागा पर वो सोगे। सोगे। आणि आपण सुखी जागा पर सोगे। सवा रे भाई, सवा रे। मार बाल बच्चा सर्दी न वेणो। हावनी। मार छिचापर ताव ना आणो। वा, वा। याडी बाप आपण काळजी किदे। आणि मग याडी या संसारेर माईती चलेगी, घरेरे माईती चलेगी, बेटीन दुःख। जरूर। बेटी रोई। रोई नी। काई केला? काई? याडी तारी कुणासे रंगेरी लोवडी। या तार मूर्ती आज हमारे हृदय में फरस। वा, वा। याडी तारी कुणसे रंगेरी लोवडी, कुणसे रंगेरो घुंघट याडी। हा। कुणा आंगणेम दखावाळ छेनी, नजरे समोर दिखावाळ छेनी। छे। हा। खूप काही प्रेमळ आणि वो जिवाळो कोई देवाळ छे। छेनी रे महाराज। कारण वो याडीर आठवण काढे, वो याडीरो विचार किदे या। वा, वा। जिंदगीर माई पुन्हा मळेवाळ छेनी। हा, याडी सरी याडी मळेनी ये जगेरे माई। ये जगेर माई कोनी, ये धरती पर कती मळेवाळ छेनी। वा, वा। याडीरो प्रेम छ। हा, कारण याडीरो विचार करा। छोड चले।